الخضروات सब्जियां vegetables. दुब्बाउन कद्दू pumpkin. ज़ंजबीलुन अदरक ज़ंजबीलुन अदरक ginger. बतातस बताता आलू बतातस बताता आलू potato. طماطم طماطم tomato tomato طماطم tomato tomato. بصل प्याज onion بصل प्याज onion. جزر गाजर carrot جزر गाजर carrot. ثوم लहसुन garlic ثوم लहसुन garlic ثوم लहसुन garlic. बाज़िंजानुन बैंगन eggplant बाज़िंजानुन बैंगन eggplant बाज़िंजानुन बैंगन eggplant. मलफूफुन बंद गोभी cabbage मलफूफुन बंद गोभी cabbage. करम्बीतुन गोभी cabbage करम्बीतुन गोभी cabbage. फुजलुन मूली radish फुजलुन मूली radish. लिफ्तुन शलजम turnip लिफ्तुन शलजम turnip. सबानजुन सिल्कुन पालक spinach सिल्कुन पालक spinach. लैमून लेमू lemon लैमून लीमू lemon. यक़तीनुन पीटा कद्दू pumpkin यक़तीनुन पीटा कद्दू pumpkin. कूसुन तोरी zucchini कूसुन तोरी zucchini. बामिया भिंडी okra बामिया भिंडी okra. قرحم مرٌ قثاء الحمار करेला bitter gourd قرحم مرٌ قثاء الحمار करेला bitter gourd. शमंदरुन चुकंदर beetroot शमंदरुन चुकंदर beetroot. खियारुन खीरा कुकुम्बर खियारुन खीरा कुकुम्बर. खضरोवातुन सब्जियां vegetables खضरोवातुन सब्जियां vegetables. नअनाउन पुदीना mint नअनाउन पुदीना mint. ज़ैतूनुन
زيتون أوليفي زيتون زيتون أوليفي قلقاس أرفي أرفي قلقاس أرفي أرفي مشروم كمبي mushrooms مشروم كمبي mushrooms خس سلاد پتا سلاد خس سلاد پتا سلاد بروكولي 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 فاصوليا پھلیا لوبیا beans فاصوليا پھلیا لوبیا beans كزبرة धनिया coriander كزبرة धनिया coriander حلبة मेथी fenugreek حلبة मेथी fenugreek ग्रफ्सुन अजवाइन कैलोरी ग्रफ्सुन अजवाइन कैलोरी बाजिल्लाउ मटर पी बाजिल्लाउ मटर पी लिफ्तुन अहमर शलजम turnip red लिफ्तुन अहमर शलजम turnip red फिलफिल रूमी शिमला मिर्च कैप्सिकम फिलफिल रूमी शिमला मिर्च कैप्सिकम फिलफिल अखदर सब्ज मिर्च ग्रीन चिली फिलफिल अखदर सब्ज मिर्च ग्रीन चिली البصل الأخضر البصل الأخضر كراث سبز بياز green onion البصل الأخضر كراث سبز مرج green onion